जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं धर्मेंद्र दुबे। मोर आवास मोर अधिकार अभियान ल लेके भारतीय जनता पार्टी ह आज रायपुर म प्रदर्शन करके विधानसभा के घेराव करे के प्रयास करिन। प्रदेश भर ले भाजपा कार्यकर्ता अउ प्रधानमंत्री आवास ले छूटे हितग्राही मन ल रायपुर पहुंचिन। प्रदर्शन के दौरान कार्यकर्ता मन ह पुलिस डहार ले लगाए गे बैरिकेड्स ल तोड़ दिन। इही बीच कार्यकर्ता मन के पुलिस के संग झूमाझटकी घलो होइस। विधानसभा घेराव के पहिली पिर्दा चौक म एक ठिन जनसभा ल संबोधित करत भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह राज्य सरकार ऊपर निशाना साधिन अउ प्रधानमंत्री आवास योजना म भरम फैलाए के आरोप लगइन। राज्य विधानसभा म आज प्रधानमंत्री आवास योजना के तहत बनाए जात अधूरा मकान के मुद्दा गूंजिस। उहें, सदन म आज सुपेबेड़ा म पानी आपूर्ति बर टेंडर जारी नइ करे के मुद्दा ऊपर विपक्षी सदस्य मन ह बहिर्गमन करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज गोधन न्याय योजना के हितग्राही मन ल 7 करोड़ 4 लाख रुपया के राशि के ऑनलाइन भुगतान करिन। मुख्यमंत्री ह काली विधानसभा म बजट ऊपर सामान्य चर्चा के जवाब देवत किहिन कि सदन म बजट पारित होए के बाद आंगनबाड़ी कार्यकर्ता, सहायिका, मिनी आंगनबाड़ी कार्यकर्ता, कोटवार, रसोईया, पटेल अउ सफाई कर्मी मन ल बाढ़े मानदेय मिलना शुरू हो जाही। महासमुंद जिला के गढ़फुलझर म पाछू रतिहा ईंटा पकाए बर बनाए गे भट्टी के ऊपर म सोवत बाप बेटा के संगे संग पांच झिन मजूर के दम घुटे ले मौत हो गे। उहें, एक झिन आने मजूर गंभीर रूप ले घायल हो गे हे। रायपुर कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर भूरे ह उपराहा वित्तीय भार ले बांचे बर नगरीय क्षेत्र के रहइया मन ल अपन घर या दुकान मन ल नियम के मुताबिक 31 मार्च तक नियमित कराए के अपील करे हे। हरियाणा के पंचकुला म होए अखिल भारतीय वन खेलकूद प्रतियोगिता म छत्तीसगढ़ ह 164 पदक जीत के 11वां बार ओवरऑल चैंपियन बने हे। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कुछेक जगह म हल्का बारिश होए अउ एक दू जगह म गरज चमक के संग हवा गरेर अउ करा गिरे के संभावना बताए हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।